ए थाने शिव रा पवन कुमार बजरंगी बालाजी। ए शिव रा पवन कुमार बजरंगी बालाजी। अरे बालाजी ओ म्हारा बालाजी, ओ म्हारा बालाजी जी, ओ म्हारा बालाजी। ए थाने शिव रा पवन कुमार बजरंगी बालाजी। जय बालाजी। हे बेडल नगरी में धाम आपरो। अरे बेडल नगरी में धाम आपरो। अरे थारी ध्वजा फरुके असमान बजरंगी बालाजी। ये ध्वजा फरुके असमान बजरंगी बालाजी। म्हारो बेड़ो रे लगा देवो पार रे बजरंगी बालाजी। और भक्त बालाजी महाराज ने विनंती करता थका लिख्यो के हे बालाजी महाराज, और जो जो बालाजी महाराज के प्रति मन में भाव है, उठा के दोनों हाथ एक बार सभी जयकार करें। बोलो हनुमान जी महाराज की। हरी माँ अंजनी रा लाल कहीजो। हे माँ अंजनी रा लाल कहीजो। अरे थे तो राम जी रा कहीजो दास बजरंगी बालाजी। हे राम जी रा कहीजो दास बजरंगी बालाजी। और जिण टेम रे उण मेघनाथ लक्ष्मण रे शक्ति मारी, उण टेम रे बाबा भगवान रामचंद्र जी बड़ा मन रे मांय, आजा बेटा, आजा, आजा, आजा। अरे, यूं कोई भरकी जो रे। हाँ। भाई लक्ष्मण जी रे जिण टेम रा शक्ति लागी, लक्ष्मण मूर्छित वे गया। और भगवान राम जी, देख लो, ये देखो, ये जो कलाकार आपके बीच में जो एक झांकी प्रस्तुत कर रहा है, बिल्कुल ये कुछ समय के लिए जो ये बैठा है बालक, उसको भगवान राम समझे। जो रामचंद्र जी भगवान के गोदी में जो लेट रहा है, इसको लक्ष्मण समझे। और बालाजी महाराज, और जिण टेम रा शक्ति लागी, लक्ष्मण मूर्छित वे गया। भगवान राम जी आंखों रे मांयती आंसू आवे रिया भगवान राम जी रे। भगवान दुखी है, टेंशन में है। लक्ष्मण जी हूता हूता हंसे रिया है। आंखियों बंद करो ला। अबले, यूं तो कीधे तो मनक ओळखी। अबे जिण टेम रा उण भगवान रामचंद्र जी उण सुषेण वेद ने लायो है और उणे कियो है कि अगर एक रात रे मांय द्रोणागिरी पर्वत रे माथे जो संजीवनी बूटी है, अरे दिन उगाती पहला पहला लावे, अरे उणनी घूंटी बणावे, अगर लक्ष्मण जी ने पावे तो लक्ष्मण जी जिंदा वे जाए। अबे उण काम रे वास्ते कोई तैयार नी हुआ। उण टेम रा हनुमान जी महाराज ने रामचंद्र जी कहवा ने लगा, हे बजरंगी बाला, हरि द्रोणागिरी जईजो सा बजरंगी बाला। और हनुमान जी रामचंद्र जी को कहने लगे कि हे मेरे प्रभु, हे मेरे राम, एक बार आप मुझे आशीर्वाद प्रदान करें। मैं द्रोणागिरी पर्वत जाता हूँ और संजीवन बूटी लेके आता हूँ, धीरे धीरे आना, तब तक मैं कहूँ। और केवे, हे बजरंगी बाला, द्रोणागिरी जईजो सा बजरंगी बाला। अरे द्रोणागिरी जईजो सा, वहां से लाना सरजीवन बूटी, वहां से लाना रे सरजीवन बूटी। ए मारा राम रघुवरी, केड़ा अणियारे सा, मारा राम रघुवरी। अरे केड़ा उणियारे सा, अरे कोई रंगरी रे सरजीवन बूटी, अरे कोई रंगरी सरजीवन बूटी। अब भगवान बालाजी महाराज रामचंद्र जी ने कियो रे बाल भगवान, मैं जावा ने तो तैयार हूँ। ए बेटा, नोम कोई रोम है, वे तो हैंग ओळखे कोई कन्नू जको। ए तो अंग्रेजी बावळिया वाला फोन है हो। कटे नीबड़ो धके नहीं ये देखावे आज। और जिण टेम रे हनुमान जी महाराज द्रोणागिरी पर्वत माथे गया, अतरो मोटो भाकर उण टेम रे अणो दिन नी उठियो। भाकर उठावा लागे, हनुमान जी महाराज ती भाकर नी उठियो। उण टेम रा मां अंजनी ने याद करिया, क्योंकि कोई वीर वे पण वीर ने जठा तक वणी वा वीरता याद नी देवाड़ो, जतरे वणने ताकत नी आवे। उण टेम रा हनुमान जी महाराज कुछ समय के लिए अपनी माँ का ध्यान करते हुए, अंजनी को जायो पवन हुलरायो, अंजनी को जायो। केवे? मां अंजनी बालाजी महाराज ने कियो के हे हनुमान, आज उस लंका रे मांय लक्ष्मण रे शक्ति लागी है और भगवान राम दुखी है और थारे ती अगर द्रोणागिरी पर्वत नी उठे तो थे मारो दूध लजायो है। अरे मां अंजनी हनुमान जी महाराज ने केवे रिया के हे बेटा, मारे दूध रे मांय अतरी ताकत है, अगर मारे दूध री धार अण भाकर रे माथे दीदी वे तो भाकर फाट जाए। और थे तो वो दूध पीदो है और थाती भाकर नी उठे। अंजनी को जायो पवन हुलरायो, अंजनी को जायो पवन हुलरायो। अरे थे मारो दूध लजायो रे, अंजनी के लाडला। ए थे मारो दूध लजायो रे, अंजनी के लाडला। अंजनी रो जायो पवन हुलरायो, अंजनी को जायो पवन हुलरायो। अरे थे मारो दूध लजायो रे, अंजनी के लाडला। अरे थे मारो दूध लजायो रे, अंजनी के लाडला। और हनुमान जी महाराज उस समय वो पर्वत उठा दिया। क्योंकि मां अंजनी हनुमान जी महाराज को याद दे रही है। अरे मारू धारने फाट जाए पर्वती। ए बेटा, मारू धार तो फाट जाए पर्वत। मां अंजनी कह रे, बेटा, अगर मारे थोन री, मारे दूध री अन भाकर माथे धार लगाए तो भाकर फाट जाए। पण थने तो, अरे मारू धार तो फाट जाए पर्वत। और मां अंजनी केवे के हे बेटा, अरे वो दूध थने पायो रे अंजनी के लाडला, अरे वो तो दूध थने पायो रे अंजनी के लाडला, अंजनी को जायो। ये देख लीजिए, ये बालाजी महाराज का पर्चा है भाई। बेटा बावलिया फोन है तो है, बाकी तो संजीवनी बूटी है समझे। हाँ, उठाए दोनों हाथ, एक बार जोरदार तालियां बजाई सब कलाकारों के लिए। अंजनी को जायो रे पवन हुलरायो, अंजनी को जायो पवन हुलरायो, अरे थे मारो दूध लजायो रे अंजनी के लाडला, अरे थे मारो मिल्क लजायो रे अंजनी के लाडला। अब हनुमान जी महाराज विचार कर रहे हैं कि दोनों को खभा माथे बेवाड़ना है। भार कतरू के अंदाज काढ़े रिया है, अनुमान लगावे रिया है कि माथी उपड़ी कि नहीं उपड़े। ये देख लो, हनुमान जी महाराज ने तिलक लगा दिया, क्योंकि ऐसी ऐसी बालाजी महाराज की महिमा है। बजाओ ताली एक बार हमारे नन्हे स्थानीय बाल कलाकारों के लिए। और हो, अरे घुमा दे म्हारा बालाजी घम्मड़ घम्मड़। ये घुमा दे म्हारा बालाजी घम्मड़ घम्मड़ घोटो। अरे मां अंजनी रा लाल थारो नाम जगत में मोटो, मां अंजनी रा लाडला नाम जगत में मोटो। घुमा दे, घुमा दे, घुमा दे बजरंग बालाजी घम्मड़ घम्मड़ घोटो। ये घुमा दे बालाजी घम्मड़ घम्मड़ घोटो। ये जपो जपो हनुमान बिरद बंका। जपो जपो हनुमान बिरद। और ये जो स्टेज पे बैठी है, ये भी राम जी की सेना। एक एक का केला का टुकड़ा इन सबों को देना, ये भी राजी होंगे। हमारे दिनेश जी को विशेष करके दो देना भाई, केला रो बड़ो शौक है हमारे। जपो जपो हनुमान बिरद बंका। हे, अरे कुण थोरी माता, कुण थोरा पिता? ए कुण थोरी माता ने कुण थोरा पिता? ए कुण थोरो नाम धरायो हनुमान, ए कुण थोरो नाम धरायो हनुमान, जपो जपो हनुमान बिरद बंका। और एक बार जोरदार तालियां बजाएं हमारे बीच में श्रीमान रतन जी देवासी पधारे, मंच पे पधारे, एक बार जोरदार तालियां बजाएं सभी। बोलो बजरंग बली महाराज की। हे, कण रे कारण बाला बाग ने उजाड़ियो। किण कारण ये बाग उजाड़ियो। हे, किण रे कारण। देख लीजिए, ये साक्षात आपके बीच में जो हनुमान जी महाराज भगवान राम और लक्ष्मण को अपने कंधे पे बिठा के जो बहुत ही सुंदर झांकी है, जोरदार तालियां बजाएं। ऊपर स्पीकर है, ध्यान रखें थोड़ा हनुमान जी महाराज। देख लो मेरे दिल के नगीने में, ये देख लो मेरे दिल के नगीने में, सिया राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, सिया राम जानकी बैठे हैं मेरे सीने में। देख लो मेरे दिल के नगीने में, देख लो मेरे दिल के नगीने में, सिया राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, सिया राम ओ जानकी बैठे हैं मेरे सीने में। और अंत में देख लो, हनुमान जी महाराज बहुत ही सुंदर झांकी प्रस्तुत कर रहे। जो ऊपर दो ही भाई बैठा, राम और लक्ष्मण, उनको तो मजा आ गया, वैसे भी उनको तो सवारी मिली है। और आप भी इस बार उठा के दोनों हाथ ताली के साथ में कुछ भगवान बालाजी महाराज का जागरण है, कीर्तन करें सभी। हरि मंगल भवानी अमंगल हारी, द्रवहु सुदशरथि अजर बिहारी। उठाएं दोनों हाथ और ताली के साथ में आप भी बालाजी महाराज की कुछ भक्ति करें। और जागरण में बार बार ताली बजावा ती कोई करम री रेख बंद वे तो खुल जाए भक्तों। हरि राम सिया राम, सिया राम जय जय राम। राम सिया राम, सिया राम जय जय राम। हरे राम सिया राम, सिया राम जय जय राम। हरे राम सिया राम, सिया राम जय जय राम। ओ, ए कलयुग केवल ओ नाम आधारा। सिमर सिमरी ये भव उतरे पार। सभी बोलें एक बार, राम सिया राम। अपने मुखारबिंद सभी परमात्मा की, बालाजी महाराज की भक्ति करें एक बार। राम सिया राम, सिया राम जय जय राम। हरे राम सिया राम, सिया राम सिया राम। हरे राम सिया राम, सिया राम सिया राम। राम सिया राम, सिया राम जय जय।